मोर बर ले दे ना बाबू नवा कूलर, गर्मी म सुते बर तैं हा ले दे ना। बड़ा गर्मी के दिन हे बाबू, बिना कूलर के नइ रहे सकन। तैं हा ले दे ना गा। मैं हा नइ लेवंव रे। देखत हस साले ला, अकेल्ला पंखा में सुते हे। अउ हमन इहाँ रात भर सुते नइ पाए हन, गर्मी अउ मच्छर के मारे। उठ बे साले, मोला सुतन दे अब। देखत हस, देखत हस, अउ अटिया के सुतत हे साले ह। रुक, तोर मजा ला बतात हंव बे। ये कइसे गर्मी लगे लग गे रे? कोन रे, कोन पंखा ला बंद करिस? मैं हा तो करे हंव बे। चुपचाप चालू कर, मोला सुतना हे। ते चालू करत हस कि नइ करत हस रे? नइ करंव जा, काय कर लेबे मोर? अच्छा, त ते चालू नइ करस, मैं खुद जाके कर लुहूं। अब महूं देखत हंव, कइसे चालू करत हस तेला। हाय दादा, मस्त फरफर फरफर हवा आत हे। ले, अउ लेबे फरफर फरफर हवा। देख बे करिया, मैं तोला लास्ट बार चेतात हंव। सोज बाय मोला सुतन दे। का कर लेबे रे तैं हा? रुक, तोला अभी बतात हंव, का कर लुहूं तेला। ये दई, मोर चुंदी ला चुंदिया दिस रे। साले, तैं हा मोला मारे बे, रुक, तोला अभी बतात हंव। ये दई, ये दई, ये दे मोला मारत हे वो। दाई मोला बचा ले वो, नइ तो ये टूरा मोर गोड़ा हाथ ला टोर डरही। अब बोल, अब बोल ना बे। एतका बेर ले तो बहुत बात करत रहे। अई का होगे, का होगे रे? ये रोगहा टूरा मन के फेर लड़ाई शुरू होगे। छोड़ रे टूरा, ओला छोड़, मार लड़ मरत हव। अउ ये पंखा, एला कोन गिरा के टोर दिस रे? अइसे भी ये पंखा ह तो कुछु कामे के नइ रहिसे, सोझे गरम गरम हवा भर ला देत रहिसे। अब तो सीधा कूलरे लेबो, एतना गर्मी में कूलरे से ही ठीक लगही। बता बे करिया। हव दाई, दे ना वो कूलर लेहे बर पइसा। हव, मोला कमा कमा के धराए हे ना, जेमा पइसा मांगत हवा मोर करा। चल बे डामर, दाई ह पइसा वइसा नइ देवय, ददा करा मांगबो। ददा गा, ददा गा, पंखा तो टूट गे गा। त मैं का करंव बे, पंखा टूट गे त? एक ठन नवा कूलर ले दे ना गा। मोर बर ले दे ना बाबू नवा कूलर, गर्मी म सुते बर तैं हा ले दे ना। हाँ? बड़ा गर्मी के दिन हे बाबू, बिना कूलर के नइ रहे सकन। तैं हा ले दे ना गा। मैं हा नइ लेवंव रे नवा कूलर, तोर सुते बर मैं हा नइ लेवंव। अगा ले दे ना गा। मैं हा नइ लेवंव रे। ले दे ना गा, ले दे ना गा, ले दे ना गा। अरे नइ लंव, नइ लंव, नइ लंव, मैं हा नइ लंव। प्लीज गा बाबू, अतेक गर्मी करत हे, ले दे ना गा। नइ लंव, नइ लंव कहिके के बार कहंव बे तुमन ला? तुंहर समझ नइ आथे का बे? अजी सुनत हव? सुनत हव, नइ फूट गे हे मोरो कान हा। हमर घर के ओ खटपटिया पंखा रहिस तेन हा टूट गे जी। देख वो मंटोरा, मैं पहिली ले बता देथंव, ये टूरा मन बर कुछु ले ला कहिबे त मैं नइ लेवंव। ले देवा ना जी, एक ठन कूलर बस ला तो कहत हे। बिना कूलर के मोर बेटा मन ह नइ रहे सकय जी। कइसे नइ रहे सकही? हमर जमाना में तो कूलर पंखा नइ रहिस हे, त हमन कइसे रहत रहे होबो बिना कूलर पंखा के? ले देवा ना जी, नइ तो एतना गर्मी में हमर लइका मन ह करिया जही। अरे नइ लंव, नइ लंव, मोर करा पइसा वइसा नइ हे। अउ वो अलमारी में हवय, तेन ह काखर हवय गा? ले देवा ना जी, पइसा तो हवय कहत हे ओ दे। पइसा हवय त कइसे? फालतू फालतू चीज में सिरवा देंव का पइसा ला? अरे यार डामर, सही कहिथे हमर संगवारी मन ह। का कहिथे रे? अरे हमर ददा ह बिकट कंजूस हे। आज तो हमू मन देख डरेन भाई। का? का कहे हो बे तुमन ह? अपन ददा ल कंजूस कहिथव बे? त नइ कहिबो, एक ठन कूलर ल लेहे बर अतेक चोचला करत हस। ले देवा जी, नइ तो तुंहर लइकाओ मन ह तुमन ला कंजूस समझही। ले ले, अतना जिद करत हव त ले लेथन। हाय ददा, सबो कूलर ह तो आज बेचा गे, अब ये एक्के ठन भर बचे हे। अब येला मैं अपन घर लेग जथंव, घरो के कूलर ह तो बिगड़ गे हे। कइसे गा कूलर वाला, दुकान ला कइसे बंद करत हस? अरे सब कूलर बेचा गे, त का मैं एतिर बइठ के आलू छिलहंव? महूं जात हंव घर। मस्त घर में जाके कूलर के हवा में सुतहूं। का? सबो कूलर बेचा गे? हव। अउ हमन ओत्ता धुरिया ले तोर करा कूलर लेहे आए हन त? ओत्ता धुरिया ले आए हवा त का मैं नाचंव? बाबू, बाबू, ओ दे ते एक ठा कूलर हवय गा। कइसे गा कूलर वाला? ओ दे ते एक ठा कूलर हवय, अउ सब ह बेचा गे कहत हस। हमरो आँखी ह नइ फूट गे हे। सुन गा सियान, ये कूलर ह थोड़ा महंगा हे। हाँ? त कइसे लगाए हस गा तोर कूलर ला? का कइसे लगात हस? का साग सब्जी खरीदे हस का इहाँ? ये कूलर के रेट हे 7000। 7000? अरे ददा रे, एखर रेटे ला सुन के ददा ह नइ लेंव कहि दिही रे। कइसे निकल गे ना हवा कूलर के रेट ला सुन के? अब थोड़ा कम कर ना गा, अतेक दूर ले आए हन। कइसे गा दुकानदार? हाँ, बता गा। हमन कूलर ले बर आए हन, मस्त से कूलर दिखा तो। अरे, कूलर मन तो सब बिक गे गा। अउ ये दे, एक ठन बचे हे, तेन ला तो दे दे गा। अरे, येहू कूलर के बात होथे दे। देख लेवा गा, एक झिन अउ लेहे बर आगे, 7000 दे देवा। अउ ये कूलर ला ले जावा। कम कर ना गा, 7000 ह थोड़ा महंगा हो जाथे। हाँ? नहीं, नहीं, एखर ले कम नहीं हो सकय। अगर तुमन ला नहीं लेना हे, त मैं इखर से बात करत हंव। ए दे गा, एक्के ठी कूलर बचे हेवय। तोला लेना रही त बता, एखर रेट हे 7000। अरे, 7000 कूलर के? कइसे बात करथस गा तहूँ हा? इतना में तो सेकंड हैंड एसी आ जही एक ठन। तहूँ हा हमन ला मारे के दरिक लूटे परे हस। एसी आ जही त जा एसी ले ले, काबर आए हस कूलर दुकान म? ले ना गा, 6500 दुहूँ, दे दे। अरे, मैं तोला पहिली बोले रहेंव ना गा, कम नहीं होय एको रुपया। ले, तेहा 100 रुपया अउ ले ले, अउ ये कूलर ला मोला दे दे। अरे, तुमन ला समझ नहीं आथे का गा? जब कम नहीं हो सकय, त नहीं हो सकय। अब तो जेन 7000 दिही, तेने ला ये कूलर ला दुहूँ, नहीं तो फेर मैं हा येला घर लेगत हंव अपन। ददा गा, ददा गा, दे दे ना गा 7000, अब ये कूलर ला लेके चलथन घर। बाबू, बाबू, 7000 बस तो ए गा, दे दे ना। ये ले गा 7000, अउ मोला दे दे। देख गा दुकानदार, मैं पहिली बोले हंव, ये कूलर ला मोला दे। हव, चल ये कूलर हा तोर होइस, दे पैसा ला। अरे रुक तो, रुक तो, ये कूलर के मेहा 7001 रुपया दुहूँ। अरे वाह, तब तो ये कूलर हा तोर होगे। ये कइसे करथस गा दुकानदार? अरे जेती जादा मिलही ओती तो बेचहूँ। मेहा 7100 रुपया दुहूँ। ले चल ता, ये कूलर हा तोर होइस। तहूँ कुछु बोल ना गा ददा, चुप काबर हो गए? हाँ? अरे का बोलंव बेटा, मैं हा खुद 7001 रुपया बस धरे हंव। उहू म ओ 1 रुपया ला बीड़ी पिए बर धर रहे हंव। ये ले गा पूरा 7100 रुपया। ले त अब ये कूलर हा तुंहर होगे। लेवा रे कूलर ला बोहा, घर लेगिहा कि नहीं? हव ददा। गए रे, कूलर म सुते के सपना, सपना ही रहि गे। कहाँ हे ओ टूरा मन हा? नइ दिखत हे, उठे हे कि नइ उठे हे? 10 बज गे हे अउ। का बतांव डोकरा, जब ले तेहा ओ कूलर ला लिए हस ना, तब ले ओ रोगहा टूरा मन हा दिन भर कूलर के हवा म सुते रहिथे। कइसे, अभी तक ले नइ उठे हे का ओ? कुछु काम बुता नइ हे का? अतेक बेर ले सुते हे। रुक तो मैं देखत हंव। कहाँ हे रे मोर डंडा हा? देखा जी, मोर राजा बेटा मन ला मारहा उरहा झन। कइसे नइ मारहूं? आज तो इखर गोड़ई हाथ ला टोरहूं। कहाँ हव रे तुमन हा? उठा कि नइ उठा? देखत हस साले टूरा मन ला, 10 हा बज गे हे, अउ अभी तक ले सुतत हे। आज तो इमन ला छोड़व नहीं। ये दई, गोड़ई टूट गे रे, ये ददा, ये ददा, कोन मारत हे गा? कइसे बे, उठा कि नइ उठा? कि अउ लगांव दू चार डंडा? अब का होगे बाबू, काबर मारत हस गा? अबे 10 हा बज गे हे, अउ अभी तक ले सुतत हबे, जांगर चोट्टा हो। अब उठ तो गे हंव गा, अब मत मारबे। ए दे, ए दे, ये साले डामर हा अभी तक ले नइ उठे हे। अरे, अरे, उठ रे डामर, बाबू आज डंडा धर के आए हे। अब डंडा धर के आए हे? कइसे बे कामचोर हो, एकरे बर तुंहर बर कूलर ले रहे हंव। कइसे बे, कुछु काम बुता करिहा कि नहीं? हाँ? अरे करबो ना बाबू, करबो ना गा। त फेर चला मोर संग खेत, आज तुंहर मन से नांगर जोतवाहूं। हाँ दादा। हाय दादा, आज तो बाबू हा हालत खराब कर दिहिस हमर। हाय दादा रे, नांगर जोताई। अबे, अबे, चल जल्दी, मस्त कूलर म बइठ के सरबत मारबो, तब जाके थोड़ा गर्मी हा शांत होही। ले जल्दी चल त, मस्त कूलर के मजा लेबो। जा रे डामर, जल्दी से तेहा कूलर ला चालू कर, तब तक मेंहा दाई से सरबत बनवात हंव। हाव, हाव। दाई, ए दाई, हमन आ गेन ओ नांगर जोत के, दू गिलास सरबत बना देतेस दाई। हाँ? एकदम गर्मिया गे हन। अई, मोर राजा बेटा मन आ गे का नांगर जोत के? हाँ? बइठा बेटा, बइठा रे, मैं लात हंव तुंहर बर सरबत। अबे, तैं अभी तक ले कूलर ला चालू नइ करे हस। अरे, ये कइसे चालू नइ होथे? का होगे बे, जल्दी चालू कर। अब ये तो चालू नइ होथे रे। कइसे नइ होथे बे? का कर दे हस तैं हा? हाँ? मेंहा तो कुछु नइ करे हंव भाई, तभो ले देख ना कइसे चालुए नइ होथे। रुक तो मोला देखन दे। का होगे रे, ये नवा कूलर ला कइसे नइ चलत हे? करंट तो आथे, लेकिन मोटर कइसे नइ चलत हे? कहूँ बिगड़ थोड़ी ना गे भाई हमर नवा कूलर ह। दाई, ए दाई। अरे बनात हँव ना रे तुँहर बर सरबत, एक कन रुक नइ सकत हा? अरे ओ सरबत उरबत ला छोड़, अउ आ तो एक कन। का होगे रे, का होगे? काबर अतना मरे जीव ल चिल्लात हव? ये कूलर ला तेहा चालू करे रहेस का ओ? हाँ? मैं ह काबर चालू करहूँ रे तुँहर कूलर ला? लागथे कूलर ह बिगड़ गे हे। का? नवा कूलर ह बिगड़ गे? जावा बेटा, जल्दी बनवा के ले आवा रे, नहीं तो तुँहर ददा ह जानही त तुमन ला छोड़े नहीं। फेर जानते तो हवा ना तुँहर ददा गुस्सा ला। चल तो रे डामर, ओ दुकान वाले के मजा ला बताबो, अच्छा चूना लगाए हे साले ह हमन ला। चल भाई चल, आज तो मैं छोड़ँव नहीं ओला। इतना महंगा कूलर एक हफ्ता तक नइ चलिस ठीक से साले ला। चल चल जल्दी। कइसे भिंडोल भाई, एतका गर्मी म तैं कइसे खुश दिखत हस यार? मैं तो अभी नहाए हँव अउ अभी पसीना पसीना हो गेंव साले ला। हाय ददा रे गर्मी। गर्मी के दिन मा बमरी तरी पों पों बजाए, लाली पिंवरी रूप ला देख के मोर जिवरा ललचाए, गोरी थोकन चुहकन दे। अरे ददा रे, का गाना गाथस भिंडोल भाई? हाँ? तोर आघू म तो बड़े बड़े गायक कलाकार मन फेल हे। तबे अइसने समझे हस का मोला? ए दई, गड़त हे रे। अरे अरे करिया भाई, तुमन कहाँ जात हव रे? अब ये कूलर ला का होगे? मुड़ी म कइसे बोह के लेगत हे एला? तोर काय पिरात हे बे? हमन मुड़ी म लेगिन चाहे हवाई जहाज म। साले सोझ बात पूछत हँव त उल्टा जवाब देथस बे। जब तेहा देखत हस एतना गरू मरत लेगत हन, तभो ले अउ पूछथस बे। अरे अरे सॉरी करिया भाई, ले अब मैं प्यार से पूछत हँव। हाँ? त कहाँ लेके जात हव रे कूलर ला? अरे का बतावँव पंचू भाई, एदे 2 दिन नइ होए हे नवा कूलर ले रहेन। हाँ? अब यहू ह एतना जल्दी बिगड़ गे भाई। ले साले हो, बने होइस। का बने होइस? अउ जले म नमक छिड़कत हस बे। साले हो, हमन ले बर गे रहेन त हमन ला नइ लेहे ल दे हबे। अउ 7000 के कूलर ला 7100 में लिए हे। ले साले हो, बिगड़ गे त मोला मजा आइसे। देख पंचू, ये भिंडोल ला चेता दे। हाँ? नहीं तो साले ला नंगत ले ठठाहूँ इही मेर। कोन ला ठठाबे रे, कोन ला ठठाबे? आ तो एती तेहा। अरे कंट्रोल भिंडोल भाई, कंट्रोल। एक तो बिचारा मन एतेक गर्मी म एतना बड़ कूलर ला मुड़ी म बोह के लेगत हे। ले त ते कहत हस त आज मन ला छोड़ देथंव, नहीं तो इही तीर हो जातिस। अरे चल ना रे, मुड़ी ह गड़त हे रे। तोला तो मैं ह बाद में देखहूँ रे भिंडोल। अरे जा जा, महूँ देख लूहूँ। मजा ले ले, मजा ले ले, मजा ले ले, आना मजा ले ले रे, ठंडा ठंडा कूलर के मजा ले ले। अरे का होगे? अब ये कूलर ला कइसे लाके पटकत हव तुमन ह? कइसे गा कूलर वाला? कइसे ये बिगड़हा कूलर ला दे दे रहे? 7-7 हजार के कूलर ह 2 दिन म बिगड़ गे। ये धर तोर कूलर ला अउ नवा कूलर दे हमन ला। कोन हो बे तुमन ह? अब ये कूलर ला कहाँ ले रहे हो? बिल कहाँ हे एखर? बिल ला दिखा। अरे ते हमन ला नइ चिन्हे गा? 2 दिन पहिली ये कूलर ला लेगे रहेन पूरा पूरा 7100 रुपया म। त बिल कहाँ हे? बिल ला देखाबे। बिल तो ते देहेच नइ रहे, त कहाँ ले देखाबो? अइसना तो होइच नइ सकय, बिना बिल के हमन कोनो कूलर ला नइ बेचन। देख गा कूलर वाला, मोला गुस्सा उस्सा मत दिला, नहीं तो ठीक नइ होही। साले, तेह मोर दुकान में आके मोरे से दादागिरी करबे बे। अब ये कूलर ह मोर दुकान के नो हे, जेखर दुकान में ले रहे हो, तेन दुकान में जावा। अगा दुकान वाला, अभी तो परन दिन लेके गे रहेन गा। हाँ? तेहा नइ चिन्हत हस हमन ला? अरे, दुकान में रोज के 100 झिन आथे, 100 झिन जाथे, त का सब झन ला चिन्हत बइठे रहव बे मेर? देख तो डामर भाई, ये तो नवा कूलर नइ देव कहत हे रे। अब तो ददा हमन ला नइ छोड़य भाई। अरे, ओ दिन दुकान ला नइ बंद करत रहे, त हमन नइ आए रहेन कूलर ले बर? अरे, दुकान तो मैं रोज बंद करथंव। कब आए रहेस तेह ले बर? तोर याददाश्त कमजोर हे का गा कूलर वाला? 2 दिन होए नइ हे ठीक से, अउ भुला गेस तेहा। तुमन जाहा कि नइ जाहा रे तीर ले? पूरा मोर दिमाग ला खराब करके रख दे हा। हमन नवा कूलर लेके ही जाबो, अउ रख ले तोर बिगड़हा कूलर ला। कइसे गा दुकानदार? हाँ बता गा। तुँहर दाई ह बताइस हे कि तुमन कूलर ला बिगाड़ डरेव, अउ कूलर ला लेके दुकान आए हव, तहाँ ले महूँ आ गेंव। तैं काबर रोवत हस रे डामर, का होगे तोला? देख ना बाबू, ये कूलर वाला ह नवा कूलर नइ देव कहत हे। कइसे गा कूलर वाला, बिगड़हा कूलर ला दे दे रहेस का गा? 2 दिन होइस नइ हे अउ बिगड़ गे। अच्छा, त ये तुँहर कूलर रिहिस हे? हाँ, कब के मैं इही बात ला समझात हँव, त समझत नइ हस तेहा। अउ घेरी बेरी बिल ला मांग के दिमाग खराब करत हस। देख गा कूलर वाला, ये तोर बिगड़हा कूलर ला धर अउ नवा कूलर दे मोला। अरे, अइसने पहिली ल बतातिस तोर लइका हों कहिके, त मैं पहिली ल दे दे रहितेंव। ले चल, का होइस, लेग जाव जेन कूलर ला लेगना चाहत हव। भैया, भैया, दे कूलर ला लेबो। चल त इही ला उठा। अब मत बिगाड़ डरहा, अब बदली नइ होय। गजरा खोपा वाली, वो मोर गजरा खोपा।